जोहार संगवारी हो, सारिका सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, मैं अभी निकलत हों अपन मइके जाए बर। रक्षाबंधन आज एक दिन निकलत हों, मतलब 11 तारीख को ही निकलत हों संगवारी हो। अउ चलो मिलथों त मैं हा आप मन ला रास्ता में या फिर सीधा धमतरी में मिलहूँ। तो संगवारी हो, एदे मैं अभी जाए बर निकल गे हों अपन मइके, अउ मोर पति जी घलो चल दिसे अपन घर दीदी कन राखी बंधवाए बर। तो चलो संगवारी हो, मिलथों सीधा धमतरी में आप मन ला। फाइनली मैं पहुँच गे हों एकर बहिनी साथ, अउ मोर बहिनी, मतलब मोर बहिनी के ओकर डेढ़ सास साथ आ हों। तो अभी पहुँच गे हों एकर घर में हों, लेकिन मैं तैयार वैयार नहीं हों, मन तो मस्त तैयार हो गे हे दे। अउ ओदे बेटी ल पा हे, अक्षु बेटी ला, दामाद। दीदी साथ आ हों, दीदी एला राखी बांधी, त दीदी रायपुर में रथे, त ओकरे साथ आ हों मैं, ओती ओ तैयार होवत हे दे हीरोइन। मैं तैयार वैयार नहीं हों। तो संगवारी हो, अभी एकर मन के घर में स्टार्ट होने वाला है रक्षाबंधन कार्यक्रम। अब एदे भाई मन बैठे हैं यहाँ पास, भैया यहाँ पास, लइका मन हा। कौन बांधेगा राखी? हाँ, कौन बांधेगा राखी आपको? हेलो। पापा। पापा? अरे दीदी तैयार हो गे। ठीक है ना? एती देख तो दीदी। देखो, एकदम सुंदर दिखत ना दीदी हा। संगवारी हो, अभी एदे राखी कार्यक्रम स्टार्ट हो गे हे। मोर बहिनी हा बांधत हे ओला, भैया ला, मतलब अपन डेढ़ सास के हस्बैंड ला। अउ ए भाई हरे। गाना गाने या? जनम के तोर मोर नाता झन भुलाबे ना, मोर भाई रे मोर हीरा तोला मैं दुलारव ना। ओ दे वाला भैया ला भी। कइसे लगत हे भैया तुमन ला? हैं? खर्चा होने वाला है, बस लगा दे। हाँ। सब कोई भाई मन ला बस खर्चा करत हे ना, रक्षाबंधन के खुशी नहीं हे कहत लेकिन। खुश रहो, नहीं बोल रहे हैं, देखो कैसे खुश रहूंगी। खुश रहो, सबसे ज्यादा स्वस्थ रहो, पैसा वाला रहो। खुश रहो। और मैं मानू। भांचा, एकर भांचा रे। वारी होए पैसा अउ यदि पैसा खुशी मिले देखो। तैयार, पैसा दे रहे हो कुछ? नहीं? राखी बंधवाने के लिए तैयार हो? कोई गिफ्ट वगैरह है? तो यहाँ पास दीदी ला भी भाभी वाला पहिनाथे ना, वैसे वाला पहिनाही अभी, एदे। अरे ओ एदे, एक झन दुलौरिन बहिनी, तीन झन भाई ओकर एदे। ए हा दीदी मन के बेटा हरे दोनों झन, अउ एदे, अउ एदे ओकर भाई मन के तरफ से बहिनी ला गिफ्ट मिलत हे। लड्डू, एक ठो लड्डू दे दो। ए लड्डू। बजाओ। चलो पहनाओ, बजाओ अपनी बहन को। पहनाऊ ना। चल पैर में करते हो, चल। देखो ओकर भाई कैसे पहनाए बर एकदम तैयार हो गए। आता है पहनाने? दीदी राखी बांधत हे, बड़े दीदी हरे एकर। तो यहाँ पास दीदी ह एदे राखी बांधत हावे अपन भाई ला। खुशी कैसे लागत हे? भद्रा कोन हरे वो? शनि भगवान के बहिनी। बाद में पूजा करवा लेबो, ठीक है? हाँ। भाई बहन के प्यार में कोई अदरा भदरा नहीं लगे कहाथे। ले रहा है। अभी पाँव परत हे, दीदी बड़े हरे होय, छोटे हरे ता। ना वो। संगवारी हो, फाइनली मैं अपन घर में आ गे हों अउ अभी मैं तैयार हों, देख सकत हो मैं तैयार नहीं हों, ऐसी हावों। अउ ओकर घर थोड़ा से बैठे रहेन, मतलब वो राखी वाखी बांधत रहिस त दीदी भी आ गे हे दे, अउ मैं पाँव भी नहीं परे हों अभी, पाँव परहूँ अभी। तो संगवारी हो, मिलथों आप मन ला सीधा तैयार होए के बाद में। वीडियो में बने रहू, मस्त मजा ही आज तो, है ना? सब कोई बोलो हैप्पी रक्षाबंधन संगवारी मन ला। हैप्पी रक्षाबंधन। अभी फाइनली मैं रेडी हो गे हों अपन भाई मन ला राखी बांधे बर, ओए दे। तो यहाँ पास राखी के थाल सज के तैयार हो गे संगवारी हो, हमन अभी राखी बांधबो। अभी सबसे बड़े वाला भैया के राखी बांधत हन हमन संगवारी हो। तो यहाँ पे सबसे बड़े दीदी सबसे बड़े वाला भैया के पहली राखी बांधत हे, ओकर बाद मैं बांधहूँ, लेकिन मोर वीडियो नहीं हो पाइसे संगवारी हो, मन भुला गे, मैं सबके वीडियो लेत रहेंव। ओकर बाद एदे मिठाई खिलाइसे, सबसे बड़े दीदी हरे, ओकर बाद भैया हरे, ओकर बाद एदे मोर छोटे बहन राखी बांधत हे। ओ दीदी के बाद जस्ट मैं बांधे रहेंव राखी, लेकिन और यहाँ पास ए भी हा मिठाई खिला के, अभी ये सबसे छोटे हरे तो आशीर्वाद ले ली हमर भाई से एदे। तो संगवारी हो, एती सब कोई बैठे हे दे। ये दीदी मन हा बैठे हे, दीदी मन हा। त संगवारी हो, नानी जय जोहार बोलत हे। जय जोहार का, जय संगवारी हो, अभी देखो सब कोई बैठे हे। अउ ये वाला मौसी हे ना, सरप्राइज दे हवे, मतलब नहीं आंव, नहीं आंव, पर का से वो अचानक से आइस हवे। ये दे पाँव परत हे। अरे, अभी अपन मामी घर आवों मैं हा, मतलब नानी घर से मामी घर आहूँ, हमर घर सब यही हवे, धमतरी में सबके घर हा तो। अउ अभी हमन अपन भाई ला राखी बांधबो, छोटे भाई ला राखी बांधत हे सबसे बड़े दीदी हा। तो अभी तिलक लगाइस हे दे, रक्षा सूत्र। कैसे मानी? भूल गया। समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। तो संगवारी हो, यहाँ पे ये भी हा सबसे लास्ट में, एदे तिलक विलक लगा के राखी वाखी बांधी अभी, एदे मैं मिठाई खिलावत हवों। तो यहाँ पे से एदे मोर छोटे बहन आरती उतारत हे एकर, ओकर बाद राखी बांधी। तो संगवारी हो, ये भी हा एदे राखी बांध डलिस अउ मिठाई खिलाही अभी। ऐसे, ऐसे दिखा, दिखा, दिखा। पाँव परना तीनों झन के कैसे? खुश रहा। एकरो पाँव पर। खुश रहा। बड़े कार ले। यहाँ पे आरती थाल देखो कितना सुंदर तैयार हो गए हवे। और यहाँ पे देखो छोटू सा भाई मौसी का है दे, उसका पूजा कर रहे हैं। कैसे है मानू, कौन पूजा कर रही है? कौन राखी बांध रही है? नानी मासी। बोलो, कौन राखी बांध रही है आपको? बोलो ना। देखो तो कितना सुंदर वाला राखी बांधेगी। देखो, पहले से पैसा दे दिया मानू। अरे वाह, नजर उतारत हे यहाँ पास। इसको मानू, इसको रख ले, फिर दे देना अंगूठी को हम लोग को। थोड़ा सा खा ले। काजू कतली, काजू कतली। ए, मानू, बोल, अंगूठी दे दो, मैं अपने ये वाला अंगूठी को मांग लो, मानू। अरे, बेबी खुश हो जाएंगे तेरे भाई। बेबी। दे दे, बेबी को दे। और यहाँ पास देखो, मिठाई खिला दे एक। मेरे पसंद का मिठाई। अरे, वो दे छोटे छोटे भाई, अउ ओकर दे छोटे छोटे बहिनी मन हा राखी बांधत हे। अरे, हमन इतना छोटे छोटे रहन त फुल एक्साइटमेंट रहे राखी बांधे, सुबह तैयार होके घूमत रहन राखी बांधना है कहिके। अउ बहन के एकदम अनोखा रिश्ता हरे हा। देख सकथो आप मन हा, कितना बचपन से जो सबसे खास रिश्ता है, जो कभी छूटे नहीं संगवारी हो, मतलब बचपन से लेके ना बड़े होत तक जो रिश्ता हमेशा रथे हमर मन साथ, जो बचपन से बने रथे जो रिश्ता हा, ओ रिश्ता हरे भाई बहन के रिश्ता। देख सकथो इतना छोटे छोटे भाई मन, एकर मन के चेहरा के एक्साइटमेंट अउ खुशी ल देखो, कितना खुश है अपन बहिनी मन से राखी बंधवाए के। मैं बहुत देर के बाद एदे मिठाई खात हूँ, काबर कि मोला एकदम अच्छा लगथे वाला मिठाई हा। दीदी भी खावत हे, मौसी दिस हवे। ओती वो भी खावत हो दे। अरे हो, यहाँ पे ये मोर मौसी के लड़का हरे ना, ओकर भी राखी बांधत हे दीदी हा एदे, अउ नजर उतारत हेवे एदे अपन भाई के। छोटे भाई हरे हमर मन के हा, अउ एकर शादी भी करने वाला हन। मतलब हमर से छोटे। लड़की बताहू संगवारी हो, वैसे हमर कास्ट ला त आप मन जाने डाले होहू, धीवर जाति के हरन। लड़की बताना है एकर बर। देखो कतना स्मार्ट है मोर भाई, ओकर स्माइल ला देखो, लड़की खोजल के है, वो बोलत हों ता। कुरुद ले आए हे राखी बंधवाए बर। एके झन हे संगवारी हो ए हा, अउ का बोलथे ना, एके झन हे, हमन एकर बहिनी हरन, मतलब हमर मौसी के लड़का हरे, एकर खुद के, मतलब हमन खुद के हरन बहिनी, लेकिन सगे बहिनी नहीं, त हमन एकर बहिनी हरन। अउ देख ले रहा अच्छा से, दे लड़की ढूंढ के बताना। तो संगवारी हो, यहाँ पास एदे मैं भी आरती वारती उतार लेंव दीदी करे के बाद में हा, अउ यहाँ पे तिलक लगात हों एदे, और नजर भी उतार लूँ एदे सुपारी अउ सिक्का से, और यहाँ पास अंगूठी से भी। और संगवारी हो, यहाँ पास अभी मैं अभी एदे राखी बांधहूँ, ओकर बाद मिठाई विठाई भी खिलाहूँ एदे। तो संगवारी हो, यहाँ पे एदे मैं मिठाई खिला दूँ अभी, अउ मोर जस्ट बाद अभी मोर छोटे बहन बांधी राखी। तो अभी ये दे एबी हा आरती वारती उतारत हे, तिलक विलक लगावत हे, वो अभी राखी बांधही संगवारी हो। अउ आपो मन कैसे मनाहो रक्षाबंधन के त्योहार ला, तेला जरूर कमेंट करके बताना संगवारी हो। भाई बहिनी के अटूट रिश्ता हरे। जनम जनम के तोर मोर नाता झन भुलाबे ना, मोर भाई रे मोर हीरा तोला मैं दुलारों ना। खुश रहो। तो संगवारी हो, ये मन मोर मौसी हरे। ये सबसे बड़े वाली मौसी, ओकर बाद वाली ए हरे, ओकर बाद वाली मौसी, और ये सबसे छोटे मौसी हरे, और ये नानी बैठे हे यहाँ पे, और ये मामा, सबसे छोटे मामा, एक झन अउ मामा हे, दो झन मामा हे मोर। जय जोहार बोलना चाहत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर बेटी ला ऐसे मया दुलार दिखाए रहू, बहुत बनाए रहू। थोड़ा शर्मा गे मोर मौसी मन, अभी कैमरा के सामने म आथे ना तो कोई भी शर्मा जाथे, जैसे कि मैं पहली शर्मात रहे हों। अउ ये दे अभी आ गे दे मोर सहेली राखी बांधे बर आहे। कैसे आ? हाँ यार। एकदम ज्यादा। चुल चोटे से लुम्बा पहिनावत हे, लुम्बा राखी, अउ ये जग गे हे अक्षु। हाँ, जमावत हे, रोए लग गे वही दे, बड़े मम्मी खिलावत हे अक्षु। अउ एकर असली नाम का रखिस हे? समृद्धि नाम ना, समृद्धि नाम रखे हे, घर में अक्षु बोलथन। तो संगवारी हो, यहाँ पे देव राखी बांधत हे मामा ला। हाँ, सबसे लास्ट में ती बांधत हस। अरे लेकिन भाई बहिनी के प्यार में कोई भदरा उदरा नहीं लगे हवे, बोलत हे। भदरा, भदरा। हाँ। कोई 11 तारीख, कोई 12 तारीख, कोई 13 तारीख को 14 करने वाले प्यार का है, प्यार से बांधिए। नहीं यार, प्यार से बांधना है। साल में तो एक बार आथे बहिनी के, बता। भदरा के बारे में चर्चा होवत हे संगवारी हो। पहले सूतक लगे का है। संगवारी हो, अभी हमन राखी बांधे बर आना, वही मैं मोर सहेली शादी जेकर दिखाए रहो ना, शर्मावत हे, लेकिन मैं दिखाहूँ चे। बहुत ज्यादा शर्मावत हे। भाई, बचपन से राखी बांधत हन, भाई हरे, अउ ए सहेली हरे। अरे। देखो, कैसे दिखा शादी के बाद बताना संगवारी हो, एकदम सुंदर दिखत नहीं। तो संगवारी हो, यहाँ पे सबसे पहली बड़े दीदी हा राखी बांधत हे भाई ला, एदे आरती वारती उतारत हे, एदे बांध डलिस राखी, अभी मैं भी बांधहूँ एदे आरती उतार के। संगवारी हो, मैं वीडियो ल थोड़ा से फास्ट फॉरवर्ड कर दे हों, लेकिन वीडियो अपन अनुसार ही चलत हे, लेकिन अपन बोर हो जाहू सब कोई देख, एक एक बार देख देख के करके मैं हा फास्ट फॉरवर्ड कर दे हों वीडियो ला। वहाँ पे मोर छोटे बहिनी भी बांध डलिस हे, एदे मिठाई विठाई खिला के हमन आशीर्वाद ले लेन संगवारी हो। एदे हमर मन से बड़े हे। देखो, एती मस्त एक्वेरियम रखे हे मन हा। एदे मैं बैक कैमरा से दिखात हों संगवारी हो मछली ला आप मन ला। घर के मालकिन, घर के मालकिन यार हे भाई, मेन मालकिन। अउ ए सेकंड, अउ कहाँ हे सबसे? और घर की काम वाली बाई को दिखा रहे हैं हम लोग। काम वाली तो बहुत सुंदर है लेकिन। तो संगवारी हो, यहाँ भी हमन थोड़ा देर बैठे हन एकर रूम में एदे, अउ ये यहाँ पास ए मला गिफ्ट मिले तो फोटो टांगे अभी, अउ हमन घर जाबो। मैं आप मन ला फूल दिखाए बर आहूँ। मामी है ना, रोज एकदम एकर अच्छा से ख्याल रखथे, वो पानी उनी डालथे, तो देखो मस्त घर में इतना बड़े हो गए हवे हा। अउ वो आप मन ला एती नजारा दिखा देथों, एकदम हरियाली हरियाली। अभी कितना बजत हे? कितना बजत हे अभी? 10 बज गे का? हमन रात को राखी बांधत हन संगवारी हो, 10 बज गे हे। अउ एती ए हरे मोर भाई, मतलब मोर से बड़े हे, मैं चौथा नंबर के हरों। अउ एती ये दे सब बैठे हे। रात को सब कोई यहाँ। हमन देख अतना देर से तैयार हो, सुबह से वेट करत हन, मतलब राखी बांधबो करके। तो संगवारी हो, हमन रात को ना अभी 10 बजे अपन भाई ल राखी बांधत हन। मतलब ए जस्ट मतलब मोर सबसे बड़े वाली दीदी हे, ओकर बाद दो झन भाई ना, ते तीसरा नंबर के भाई हरे मोर, ओमे चौथा नंबर के हरों, मोर बहन सबसे छोटा हरे। तो ये एकर दुकान आज बहुत भीड़ रहिस हे, एकरे कारण ए ह ना लेट से आइस हे, बोलिस कि मैं लेट से बंधवाहूँ राखी, तो हमन बोलेन ठीक हे, हमन सब कोई बांध लेबो, ओकर बाद तो लास्ट में बांधबो हमन ह करके। तो फिर ठीक हे बोलिस हे, तो हमन एला अभी रात को राखी बांधत हन संगवारी हो। एदे अभी मिठाई भी खिला दों, अउ आशीर्वाद ले लूँ यहाँ पे एदे। तो संगवारी हो, यहाँ पे एदे बिहा आरती वारती ले लिस हे, अउ राखी बांधही। अउ संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ से मोर वीडियो ला देखथो, जरूर से कमेंट करके बताना, मतलब कहाँ कहाँ मोर वीडियो जाथे, मैं जानना चाहत हूँ संगवारी हो। आप मन कैसे मनाए हो राखी तिहार ला, वहू ला बताना संगवारी हो। यहाँ पे एहा आशीर्वाद भी ले लिस हे। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। हैप्पी रक्षाबंधन। सब कोई ला गाड़ा गाड़ा बधाई हो। तो संगवारी हो, हमन अभी 10:30 बज गे, अउ इतना थक गे हन हमन हा पूरा। अउ अभी मतलब चेंज भी नहीं करे हन, अभी करेंगे चेंज, काबर कि हमन सब कोई बांध डालेन फाइनली राखी। संगवारी हो, दे हमन ला पैसा भी मिल गे हवे, अभी गिनाए नहीं है, दिखा तोला भी मिल गिस। पूरा मोर हरे, एकर मन के नो हरे। हमन ला नहीं मिलिस। ए दाई। दूसरा दिन हरे, तो हमन दूसरा दिन भी राखी बांधत हन। ए भैया, मतलब महाराज भैया हरे मोर। जय जोहार बोल दे भैया। जय जोहार। तो भैया आज बंधवाहूँ बोलिस हे राखी, त हमन ओला आज बांधबो, है ना भैया? तो यहाँ पास सबसे पहली दीदी हा आरती उतार लिही संगवारी हो, एदे नजर वजर उतार के एदे रक्षा सूत्र बांधही अभी भैया ला। समझो ना रेशम का प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। तो संगवारी हो, हमर राखी बांधे बर बस भैया बस बचे रिहिस लास्ट। तो यहाँ पे मैं भी भैया ला तिलक विलक आरती वारती करके एदे नजर उतार के रक्षा सूत्र बांध दूँ भैया ला। अउ भैया हा ब्राह्मण हरे, अउ मैं बचपन से मतलब बहुत दिन से राखी बांधथों, बचपन से तो नहीं लेकिन भैया ला मैं बहुत दिन से राखी बांधथों। अउ यहाँ पास एदे भैया ला प्रणाम भी। भैया पता है आपको ना मेरे सगे भाई है बोलते हैं। हाँ, दोनों का फेस एकदम सेम दिखता है कहिके। अउ संगवारी हो, आपो मन बताना, भाई हा एकदम भैया ला मोर सगे भाई हरे बोलथे, लेकिन सगे भाई से भी कुछ कम नो हरे। जरूरी नहीं है कि सगे वाला हो, रिश्ता तो दिल से निभाया जाथे। कैसे भैया? हाँ। अउ आज के व्लॉग ला मैं यहीं तक रखथों, त मया दुलार बनाए रखहू अउ मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ मोर इंस्टाग्राम आईडी सारिका सीजी व्लॉग, वहाँ भी जाके फॉलो कर लूहू।